अब बापू, तुम शेर से डरते हो? अबे मैं नहीं डरता शेर से, मैं साले शेर से क्यों डरूंगा? फिर भेड़िया से डरते हो? ना, मैं भेड़िया डरता साले से। फिर किससे डरते हो? अबे मैं डरता हूँ सिर्फ तेरी अम्मी से, सलमा से डरता हूँ। समझ गया नहीं? साले, साला मुझे डरा देगा, साले का लपाटा लगा दूं, मुंह कर दूं साले का लाल, साला। ए, शेख के बच्चे, इधर आ। हाँ भाईजान, क्या बात है? शेख के बच्चे, तुझे पता नहीं मैं इस गांव का दादा हूँ? दादा? बे, तूने सलाम क्यों नहीं करा मुझे? हाँ, साला आया दादा। अच्छा, तुझे पता नहीं मैं इस गांव का दादा हूँ? गलती की सजा है यो। साले, शेख बात उठा रहा, शेख बात उठा रहा। सांड मारेगा, सांड मारेगा। अरे मैं दादा हूँ, दादा। मेरे पे हाथ उठाना दादा पे। बे साले, अगर तू दादा, चल तू मेरा दादा, तो इसका तो पड़दादा लगा। हाँ फिर? इसके चार क्यों नहीं मारे? मार इसके चार। ए, मार दूंगा। ले, पांच मारे मैंने। ठीक है, ठीक है, चल निकल, निकल ले। चल जा। नहीं निकल। चल, दादा से ले जा। मैं निकल जा। मैं गया अभी। दादा से ले जा। साला दादा बन रहा साला। साला दादा मार ले ये दादा। अब तू क्यों हेड मार रहा? पिटाई क्यों करवाई? हैं? पिटाई क्यों करवाई? एक बात बतला, जब मुझे वो मार रहा था दादा का बच्चा, तो तू हंस रहा ना? हाँ। हंस रहा था ना? हाँ। इसलिए मैंने पिटाई करवाई साले तेरी, ताकि तू मेरी मजाक ना उड़ा सके। हाँ? हाँ। आजा। चल। अरे, बिस्मिल्लाह जी, शर्म नहीं आ रही, छोटे से बच्चे पैदल ले जा रहा है। अरे, हम तो इतने बड़े हो गए, अब तक अपने बाप की गोद में चले हैं। अब तक गोदी में जाते अपने बाप की? और? हो गए? देख ले अब्बू, देख ले। अबे ठीक है, तू बेकार बेटा, मेरे हाँ, गोदी में आ जा, गोदी में आ जा। ठीक है, ऐसे गोदी में चलते हो तुम? हाँ, अब भी चले हम तो। ठीक है, ठीक है। अरे मुल्ला जी, सुनिए, सुनिए, सुनिए। अरे भाई, एक बात बता। बतला। तेरे में थोड़ी बहुत अकल है नहीं? क्यों? अरे भाई, तन्ने इतने बड़े धींग को गोदी में बिठा रखा, अगर तू इसे अपने कंधों पे बैठा लेता तो कम से कम तुझे बोझ तो कम लगता। अबे हाँ भाईजान, मैं तो वाकई में बेवकूफ हूँ। वो तो तू है ही। क्या होता है? ठीक है, कंधे पर बैठ, कंधे पर। कैसे कैसे बैठ रहा? हाँ? अब लगा ना थारा जोड़ा बहुत बढ़िया। हाँ भाईजान, वाकई में इसमें तो कम वजन हो गया। हाँ, बिल्कुल हो गया होगा, ऐसी अकल बता बढ़िया आदमी है, ठीक है। जा मौज कर। अबे देखो, देख। अबे मुझे क्यों मार रहा है? खामखा मुझे क्यों मार रहा है? यही पूछेगा ना, तू भी यही पूछेगा ना कि जो सबने पूछा साले, हैं? अबे ये मैं क्या बुरा कर रहा हूँ? ये मेरी औलाद, मैं इसे पद्दी में बैठाऊं या गोदी में बैठाऊं या पैदल चलाऊं, तुझे क्या मतलब? तेरे पेट में मरोड़ क्यों हो रहा? मुझे यूं तो बता दो, तुम मुझे पीट क्यों रहे हो? मैंने कही क्या है? जा, निकल जा, निकल जा, जा, निकल जा, नहीं साला जान से मार दूंगा। चल। अम्मी, तुम मुझे 2 रुपए दे दो, मैं ले आऊंगा। बे, 2 रुपए में क्या आएगा कमबख्त? 2 रुपए में ले आएगा यो। अरे, मैं चावल भी ले आऊंगा, दाल भी ले आऊंगा। 2 रुपए चाहिए? हाँ। 2 रुपए तो है मेरे पास, ले। अम्मी, 2 रुपए में क्या ले आएगा यो? अरे, 2 रुपए में, मेरा बेटा बहुत चालाक है तेरे से ज्यादा। 2 रुपए में देख क्या क्या लेके आता है अभी। चालाक है। अब्बू, अब तुम देख लो, मैं अभी आ रहा लेके। ठीक है, ठीक है, निकल। यो कमबख्त, यो कमबख्त मेरे नाम को जरूर रोशन करेगा, जरूर रोशन करेगा ये मेरे नाम को। साला पिटवाता फिरेगा शिकल दिंगे दिंगे। भाई, कंचे कैसे दिए? 2 रुपए के 50। 60 दे दे। क्यों दे दूं? अरे दे दे चार, मैं छोटा सा एक चिल्ली हूँ। तो हराम का माल है, छोटा सा एक चिल्ली है तो। चल गिन दे फिर, 50 ही गिनता, ना देता। चल ठीक। मैं जरा लाला के यहाँ सामान ले लूँ, गिन दे। ले। की बोरी पे पूरे 20 रुपए। पता नहीं क्या होगा इस सरकार का, 20 रुपए बढ़ा दिए। चावल, चावल पे भी 50 रुपए। ओ हो हो हो, राम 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 राम। ये जाने क्या होगा इस सरकार का, कैसे चलेगा काम। ओहो। अरे कमबख्त, अरे कौन आ गया सुबह सवेरी? अरे कैसे छींक रहा? बोनी ना बट्टा। 2 किलो चावल। अच्छा। आधी किलो दाल। अच्छा, अच्छा। दे दो। 2 किलो चावल। आधी किलो दाल। अच्छा। वैसे तो तू बड़े अच्छे मौके पर आया, पर आया बड़ा। अच्छा, अच्छा। छोटा डब्बा कहाँ है? अरे छोटा डब्बा कहाँ गया भाई? अरे उंगली मत दिखा भाई। अच्छा भैया, अच्छा, ये। दे दो। अरे अभी ला रहा हूँ, अभी ला रहा हूँ, जल्दी मत करे। 2 किलो। 2 किलो? हाँ, 2 किलो। क्यों लगाया? तुम्हें पता, कम निकला तो अब्बू मेरी खाल खींच देगा। 2 किलो हो गए पूरे पूरे। अच्छा, और क्या बताया तूने? आधी किलो दाल। आधी किलो दाल। दाल चावल बनाओगे आज? हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। सुन, कम सुना है। ना, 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 अभी ला, अभी ला। दाल, अभी दाल, दाल, दाल। ले भाई, दाल भी ले। अच्छा, और बताओ, और क्या लेवा? और ना चाहिए। और ना चाहिए? ना। अच्छा, ये ला, आधी किलो दाल होगी तेरी। अच्छा, 2 किलो चावल, आधी किलो दाल। ठहर जा भाई, ठहर जा। पैसे कितने हुए? पूरे 50 रुपए हो गए। ला 50 रुपया। लाला जी, अगर मैं तुम्हें कंचे वाले से 50 दिला दूं। अच्छा। दिक्कत तो नहीं कोई? नहीं, कोई दिक्कत नहीं भाई, मुझे तो 50 रुपए चाहिए। तू दे कंचे वाला। ओ कंचे वाले, अरे मेरे 50 के 50 लाला जी को दे दिए। हाँ ठीक है लाला जी, मैं दे दूंगा 50। हाँ ठीक है, ले लूंगा। अब मैं जाऊं? हाँ जा। लाला जी, लुभा तो देता। अबे चला जा, सुबह सुबह पैसे तो नगद दे ना रहा, लुभाव की ओर मांग रहा। लो लाला जी, 50 कंचे। 50 कंचे? अरे कंचों का मैं अचार गेरूंगा? मेरे तो कोई आने वाला भी ना जो कंचे खेल ले। उसने 2 रुपए, 50 रुपए दे दे भाई, 50 रुपए। उसने तो 2 रुपए कंचे लिए तो वो कह गया 50 मेरे दे देना, 50 कंचे दे रहा हूँ। 2 रुपए के कंचे का क्या मतलब? बोल के गया तेरे आगे, तन्ने भी हाँ भरी ही 50 रुपए की। मुझे तो 50 रुपए दे दे, मैं ना जानता और कुछ भी। 50 रुपए किस बात के दे दूं? अरे तू पागल हो रहा, 50 रुपए दे भाई, 50 रुपए। सवेरे सवेरे का टाइम है बोनी का, मैं तो 50 रुपए का सौदा दिया उसे। 50 रुपए दे दे। उसने तो 2 रुपए कंचे लिए 50, उसने बोला कि 50 लाला जी को दे देना। 2 रुपए के कंचे 50? हाँ। अच्छा, तो तम दोनों मिलके मेरा बेवकूफ बना रहे भाई। इसमें बेवकूफ बनाने की क्या बात है? अरे 50 रुपए चाहिए मुझे तो। मैं ना दे रहा 50, उसी से लेना। उसी से ही? और क्या? अरे वो तो तुझे कह गया 50 दे दिए। मैं तो कंचे दे रहा हूँ ना, उस 2 रुपए कंचे लिए 50, दे तो रहा हूँ तुम्हें। चला जा, सवेरी सवेरी खोटी कर दी मेरी। वे, सलीम के घर पे कैसी भीड़ सी लग रही है। लगता है शीरनी वीरनी बट रही है। ऐसी लग रहा है। चल भाई, चल के देखें के खड़ा। चलो देख लो। चलो, चलो भाई। अरे मेरे साले को देखियो, क्या हो गया? देखियो भाई, देखियो, क्या हो गया मेरे साले को, देखियो। भाई, देखियो, क्या हो गया? देखियो भाई, देखियो मेरे साले को, क्या हो गया? देखियो। अरे भाई सलीम, तेरे साले में मुझे लगा मक्कर भर रहा दिखे है। मक्कर लग रहा है, भूत से बढ़िया है, देखियो, देखियो। भूत से क्या हो तुझे? हैं? तुझे पता ना मैं मुल्तानपुर का काला भूत हूँ। तेरे गुर्दे फुर्दे ने सिलेंडर निकाल के खा जाऊंगा। ना भाई, भूत। समझ गया? ना, ना, मेरे तो बाल बच्चे हैं छोटे छोटे, मुझे मत खाइए भाई। हैं? भाई, यो क्या हो रहा? अरे, यू के सामान जोड़ रखा तुमने? ताऊ, ताऊ, मेरे साले को निकल गया तो। अरे, इसके क्या बन रहा? कदी जीभ बाहर काढ रहा, कदी भीतर काढ रहा। मेरे साले भूत चपड़ गया। अरे इसका भूत भूत ना है तो खप्पर भर रहा, खप्पर। बा, मुझे लगता है इसका बावला कुत्ते ने काट खाया। ताऊ, यू मेरे साला है, इसका भूत प्रेत का असर हो रहा है। अबे इंसान से बड़ा हो कोई भूत, साले का 1 मिनट में तार दूंगा। इसमें ना कुछ भी भूत वूत। अरे ये साला खप्पर भर रहा, इसका कुछ नहीं हो रहा। मैं मरवा दे, मैं तेरे पैदा तू खून पीऊंगा, ले। मेरा पेशाब पी ले। अरे हटियो रे कुड़कू, मैं मारूं इसका चार जूत, मैं तारूं इसका भूत। ओ, मान जाता हूँ। तुम रहने दो, हटो, हटो रे, मैं तारूंगा इसका, तुम रहने दो। मैं कहा इसका भूत ना, तुम साले का मैं तारूंगा, तुम एक और खड़े हो। अच्छा। मान जाता हूँ, गुड़ की खांड हो जाओगी ना, तुम्हारी ताई रांड हो जाओगी। चल भाई, तू देख भाई। ठीक है, कर सकूं, मैं तारूंगा साले का। हैं? हाँ, बतला। बतला। अबे, अकड़ रहा, अकड़ रहा। हैं? अकड़ रहा है। बोल। हैं? बोल। हाँ, हाँ। बाजा, बाजा जूत, बाजा। उतारो भूत, उतारो भूत, बाजा जूत, बाजा जूत, उतारो भूत। शेख जी, मेरे साले क्या कर दिया? बे भूत उतर गया, भूत। क्यों जी? अरे शेख ने तेरे साले का भूत उतार दिया, भूत। बिल्कुल फिट कर दिया मैंने यूं। हाँ। मेरे साले को पता नहीं क्या हो गया जी। चाहे बड़ा भी उतरवा लिया वो तो। अब करो। मैं कहाँ हूँ? तू धरती पे है, धरती पे, अर्थी पे ना अभी। अर्थी पे ना? मुझे क्या होगा? मैं तुझ पे चढ़ रहा था हवा मालनी का भूत, और वो मैंने एक जूत में तार दिया। तमने? हाँ। अरे भाई सलीम, दिखे तो शुक्र कर इस शेख का, नहीं तो ऐसे केस में तो मन्ने घणे मरते देखे। चलो, आप जैसा को बहुत धन्यवाद, मेरे साला बचा दिया, नहीं इसका भूत चढ़ रहा था बहुत ज्यादा। मैं तो तेरे से भी कही तू उतरवा ले अपना। नहीं, मैं नहीं, मेरे साले को उतार दे वो। ना भाई, बस हम तो तेरे धोरे ही बैठेंगे। बैठेंगे। बैठोगे? हाँ। और ठीक है। बैठेंगे के बैठ गए? बैठ गए। ए, ले भाई। बस बैठे तो रहो, पर बीच में अड़चन मत करियो कुछ मेरे काम में। हम ना अड़ने के बिल्कुल भी जरा से भी। मेरे हुनर में कुछ अड़चन मत करना, चुप बैठे रहना। क्या हुनर है भाई तेरा? अब देखते रहना भाई, अब मैं बैठा हूँ जुगाड़ में। ओए, ओए। चुप बैठे रहो बस। ओए, चुप बैठे रहो। आ लिया, आ लिया। जी शेख जी, जरा मेरा हाथ तो देखो। ठीक है, ठीक है, आओ इधर बैठो। बैठो, बैठो। अबे, तेरे में तो एक भूत का साया, कब्रिस्तान का भूत है। अच्छा? हाँ। फिर इसका कुछ उपाय करो ना। उपाय तो हो जाएगा भाईजान। जी। 101 रुपए लगेंगे। मेरे पास तो 101 रुपए ना है जी। नहीं है? ना। चलो ठीक है, 51 रुपए निकालो। 51 भी ना है मेरे पास। 51 भी नहीं है? ना। कंगला ही फिरा है बिल्कुल। हाँ। ठीक है, ऐसा करो, जुगाड़ हो जाएगा, 25 रुपए निकालो। वो भी ना है, 25 भी ना। 25 भी नहीं है? ठीक है, तो 10 रुपए निकाल। 10 भी ना है। बस सवेरे सवेरे दिमाग खराब करने आ गए बोनी के टाइम। बोनी भी नहीं हुई, 10 भी नहीं है यार, कमबख्त। देख लाओ, ठीक है, 5 रुपए निकालो। शेख जी, वो भी ना है, 5 रुपए भी ना। हाँ, बिल्कुल ही कंगला फिरा करते हैं। ऐसा कर, 1 रुपया तो निकाल। 1 रुपया? वो भी ना है 1 रुपया। वो भी नहीं है? ना। निकाल, नहीं निकाला। मैं तेरा भूत क्या करेगा, तेरे पे 1 रुपया भी नहीं है। कमबख्त। तेरा भूत कुछ नहीं बिगाड़ने वाला। शेख जी, सलाम वालेकुम। वालेकुम सलाम मियाँ। सेठ जी, मैं तो आपसे कुछ पूछने के लिए आया था। पूछो, पूछो भाई, यार, सुबह सुबह ही दिमाग खराब हो गया। खुजली लग रही। खुजली लग रही है? हाँ। दिखा। बात, तुझे तो कहीं से दौलत मिलने वाली है। अच्छा? हाँ। पर शेख जी, इस हाथ में भी खुजली लग रही। कहाँ से कहाँ तक लगे, नू बतला दे। पूरे हाथ में ही लगे। पूरे हाथ में? वाह, तू तो बहुत बड़ा धनवान होने वाला है, करोड़पति हो जाएगा तू तो। अच्छा। ऐसा कर, 11 रुपए निकाल। मगर शेख जी, मेरे तो इस पैर में भी खुजली लगे। 11 रुपए तो निकाल पहले, आगे बतलाऊंगा। 11 रुपए तो है नहीं मेरे धोरे। पहले बता तो सही। इकट्ठे देगा? हाँ, इकट्ठे ही ले लिए। 11 इसके लगे, 11 उसके। अच्छा। हाँ, और बतला। इस पैर में भी खुजली लगे। ओहो, तू तो भाई लंबी यात्रा करने वाला कहीं की। अच्छा जी। हाँ। मगर शेख जी, इस पैर में भी लगे खुजली तो। इसमें भी लगे? हाँ। हाँ, ठीक है, 11 इसके लगेंगे। हाँ, 11 ही दे अम्मा। भाई, तू तो विदेशी यात्रा करने वाला, उड़ान भरने वाला लंबी। अच्छा। हाँ। मगर शेख जी, मेरी तो कमर में भी खुजली हो रही। पूरी कमर में? हाँ, पूरी कमर में, सिर लो। इधर दिखा, निको नोट। नीचे, नीचे कर नोट। क्या बात है जी, शेख जी? भाई, छोड़। भाई, सुन, सुन, भाई, सुन, सुन, भाई, सुन। अरे शेख जी, मैं तो दवाई पूछण आया था, तू मार रहा मेरे। बे कमबख्त, तेरे हो रही खुजली, किसी डॉक्टर को दिखा, या खुजली करेगा हमारे। तो नू कहता, मैं चला जाता मार के। निकल जा, निकल जा साले, अगर गांव में भी दिखा जाए, जान से मार दूंगा। खुजली करेगा गांव में साले। कंगले आ जाते हैं, पूछते, "शेख जी बता दो, इन्हें बता दो।" हैं? अरे खुजली है, वो कंगला आ गया। तो शेख जी, यू था तुम्हारा जुगाड़? हाँ, तुम्हें भी दिखवानी है? ना, ना, हमें नहीं करवानी ना खास। भाई शेख चिल्ली। म्हारा ढब ना। ना दिखवानी, निकल लो। नहीं निकलो। ये जुगाड़ को लेकर निकल ले। अच्छा भाई, जयराम जी की। निकल ले, निकल ले। जयराम जी की। यार, ऐसी बदतमीज साला, ऐसे ऐसे बदतमीज आ जा। एक कंगला आ गया, एक साला खुजली वाला आ गया। अबे छोटे, एक बात सुन ले, अगर कोई घर में आके पूछे ना कहाँ शेख चिल्ली, तो कह देना अब्बू घर पर नहीं है, कह देना। ठीक है। हाँ, ठीक है, ठीक है। अबे बेटा शेख चिल्ली, ओ शेख चिल्ली। कमबख्त सोने भी नहीं देते। अबे, इधर, इधर। हाँ, अब्बू। एक बात सुन, जो बाहर आवाज दे रहा है ना कोई भी, जो अंदर आए तो ना कह देना अब्बू खाट तले नहीं है, बता देना अगर अब्बू खाट तले नहीं है तो कह देना है ही नहीं अब्बू खाट तले, ठीक है? हाँ। क्या बात है? अबे तू कौन है? मैं हूँ छोटा शेख चिल्ली। अच्छा, छोटा शेख चिल्ली। शेख चिल्ली है घर में? अब्बू ने कहा है घर में नहीं है। अब्बू ने कहा? हाँ। अबे साले, अभी देखता हूँ, घर में नहीं है अब्बू। मैं अभी मामू साले सुधार के जाऊंगा सारों को एक साथ में। साले मामू को रोक रहा, हराम साले, कमबख्त मामू का रोज रोज आ रहा। तो कमबख्त, कहाँ शेख चिल्ली? हाँ शेख चिल्ली। अंकल, अब्बू को तुम पूरे घर में देख लो, कहीं ना मिले। खाट के नीचे तो है ही ना। खाट के नीचे? हमारे सलाम भाई, अबे बड़े बेकार आदमी, मेहमान को देख के खाट के नीचे बड़ गए यार। वालेकुम सलाम मियाँ। हाँ, मेहमान को देख के खाट के नीचे घुस रहे हो यार, बड़े बुरे आदमी हो। हाँ, कमाल कर रही हो यार, मेहमान को देख के खाट नीचे घुस रही हो यार। बे तू का धार ले, मैं खाट के नीचे घुस रहा हूँ, ऊपर हमारी खाट। अबे खाट है तो कम से कम मेहमान को देख के खातिर तवज्जो तो करो। हैं? मेहमान कैसा मेहमान? केले तो लाए नहीं। अबे मामू मैं केले यार, मैं एक बार रास्ते में वो कमबख्त म्हारे कुछ बच्चे मिल गए थे, हाँ, पूरे दो केले लिए थे साले, सारे बंट गए। ठीक है, ठीक है, बैठो, बैठो। ठीक है। बैठो। और अल्लाह के फजल से सब खैरियत तो है? सब अल्लाह का करम है। करम है? हाँ। हम कमाल कर रहा यार, मैं तेरा कसम से एकदम नगद का रिश्तेदार हूँ। अब सुन ले, तेरी वो खालू जान है ना, उसकी खालू जान और उसकी खालू जान की खालू जान, तो उसके नाते से मैं तेरा मामू जान हूँ, एकदम पक्का। इतना लंबा हाँ। रिश्ता? और? एक काम कर मामू के बच्चे, बहुत बकवास हो ली। अब ऐसा फूट ले। भाई एक बात सुन ले, चाहे मार ले, चाहे पीट ले, पर बिना मेहमानदारी करवाए बिल्कुल नहीं जाऊं। मैं तो जहां भी जाता हूँ तसल्ली से महीना, 2 महीना, 4 महीना, मतलब तेरी मामी जान भी स्पष्ट कह देती है, भाई जहां भी जाओ महीने 2 महीने से पहले मत जाओ। कम से कम महीना 2 महीने रुक के आओ। ओ, मैं समझ गया। हाँ, हाँ। पूरी मेहमान नवाजी करवा के हाँ, जाओगे। बिल्कुल। हाँ। हाँ। तो तू उस ताऊ से कम नहीं है, वो तो बहुत बेकार ताऊ था। कौन सा ताऊ? हाँ, वो सामली वाला। हमारा लाहौल बेला यार, वो तो साला सामली वाला तो मेरे पल्ले पड़ गया था एक बार। तुम भी जानते हो उसे? हाँ। वो कमबख्त ऐसा होया, मेरे घर में आके बैठ गया। अच्छा। एक महीने में निकला, अरे उसे लिया जुगाड़ को, हराम के बच्चे को। साला एक जुगाड़ भी रहा साला, हाँ। उस जुगाड़ को लियाया, दोनों ने बनिए का इतना माल खा गए कि 4000 रुपए हो गए। 4000? मेरे पर रोज फोन आते हैं। अबे तेरा तो कुछ भी नहीं हुआ, मेरा तो 23,000 रुपया लखपत बनिया का हो रहा। अब तो 6 साल पहले आया था कमबख्त हमारा। तू भी कर दे। पर तेरी मामी जान भी कम नहीं, साले की धोती कुर्ता सब फाड़ दिया जब भगाया। ठीक है, ठीक है, अब चुप रह बस। बिल्कुल ठीक रहे, मेहमान नवाजी करवा के निकल जाइए। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। अबे लौंडे, अबे छोटे, अपनी अम्मी से कहना कुछ बना सालन। हाँ। तो ठीक है फिर। जमेगा ही यहाँ। अरे कुत्ते, ऐ खाली हाथ चला आया। ये भी ना करा कि लौंडे के घर में, बच्चे के घर में कोई बेरी ले आता, अमरूद ले आता, केले ले आता। अबे लाया तो था मैं, बता तो दिया उसको। तो किस पड़ोसी में दे आया? हाँ? बच्चे मिल गए थे गांव के, उनमें बांट दिए, पूरे दो केले लेके चला था मैं। दो केले लेके चला था मैं। शेख जी, कौन है ये? ओए, ये अम्मी के चाचा का, ताया का, फूफी का, लौंडा का, लौंडा का भैया का चाचा लगता गया है, दूर का अम्मी का भैया है, इसलिए मामू बतला रहा। हाँ। हैं? चल। समझा ले लगे। बढ़िया। मैं आराम फरमा लूँ, हाँ? फरमा लो। हाँ, चाय पानी दूध दाल, हाँ? और सालन पालन बनवा ले जल्दी से। ओहो। बना दिया उसका भी बेवकूफ सेब छीलने का भी। पूरे साल से साल मैं तो ऐसी मेहमानदारी में रोटी पाड़ूं, निबराम माल पाड़ूं, अब 2-3 महीने पाड़ूंगा निबराम। सालन बनवा रहा, सालन। चाय दूध भी लाएगा साला। वो माल पाड़ूंगा, सुबह शाम पैर दबाऊंगा सालों में। मामू बता दिया मैंने, मामू। मामू। ना भाई सलीम, क्या हाल चाल? राम राम जी। राम राम जी, राम राम जी। राम राम। आओ, राम राम भाई, राम राम। और सुना भाई, के हाल चाल है? हाल तो ठीक ठाक है, पर मैंने आपको पहचाना नहीं। अरे जुगाड़। हाँ? अरे बताइए, ऐसा के नाम है मेरा, कौन हूँ मैं? अरे तुम ना जानते ही ना, तुम ना जानते ना, ये ताऊ रंगीला है, ताऊ रंगीला। ताऊ रंगीला? वही शामली वाला ताऊ, जो ट्रेन में बैठ के टिकट ना लेता? हाँ, हाँ, वही। ये वही ताऊ रंगीला है। अरे ताऊ के तो मैंने बहुत किस्से सुने भाई, ये वही ताऊ है। हाँ, हाँ। अबे जुगाड़। हाँ? तेरे बहुत भाषण सुन लिए, ताऊ को लेकर नहीं निकले ऐसे। ताऊ, जाना रे। अरे एक बात बता भाई, तन्ने का मैं न्योता देख के बुला रखा है? हैं? ये तो बात ठीक है, न्योता देकर तो नहीं बुलाया। अजी जिब न्योता देख के नहीं बुलाया तो अपनी मर्जी से आया और अपनी मर्जी से जाऊंगा। अबे जुगाड़ के बच्चे, अगर तूने 1 मिनट से ज्यादा लगाई यहाँ बैठ के तो तेरे लपाटे लगा दूंगा। निकल ले ताऊ को लेके। आई। शेख चिल्ली साहब, शांत हो जाओ, कोई बात नहीं, बिगड़ जाएंगे। ठीक है, शांत हो जाता हूँ। अच्छा शेख जी, एक बात बताओ, मेरे एक सवाल का जवाब दोगे? हाँ। अगर तुम्हारी जेब में तीन पाई पहले से हो और मैं एक पाई और डाल दूं तो क्या हो? मुझे बेवकूफ समझ रहा? मेरी जेब ना फट जाएगी, चार पाई कोई जेब में आती होंगी? वो कैसे? मैं अगर चार पाई जेब में रख, जेब में चार पाई आ रही है, बेवकूफ मान रहा। मुझे तो अपनी तीन पाई ठीक है, मैं रखता नहीं चौथी पाई को। शेख चिल्ली, आज तो तू कोई किस्सा सुना दे चल। मैं मुंह धोया था सुबह, तू तेरे लिए किस्सा सुनाऊं? किस्से सुनेगा, बहुत सुनंतरी हो रहा ना। अरे मुल्ला जी, अरे सुना दे ना किस्सा, सुना दे भाई, जब ये कह रहे तो हम भी सुन लेंगे कोई किस्सा तेरा। क्यों जुगाड़? हाँ, हाँ, सुना दो शेख जी, सुना दो। तो सुनो, जब ऐसी बात है तो सुनो। हाँ, सुनाओ। एक बार मेरे नाना के यहाँ हाँ। 2500 तो खूंडी भैंस थी। हाँ। खूंडी जानते हैं, खूंडी? हाँ, हाँ, हाँ। गोल गोल सींगों की। हाँ। हाँ। और 1000 थी लंबी सींगों की। लंबी सींगों की? हाँ, हाँ। और 3000 थी लंबी पूंछ वाली। हाँ। और सुन ले। हाँ। और 2500 थी सफेद माथे की। सफेद माथे की? हाँ। तो कितनी हुई जुगाड़? ये होगी 8500। क्या बड़ा हिसाब में पक्का। और क्या? इतनी सारी भैंस थी मेरे नाना के। हाँ। और मेरे नाना ने इतनी बड़ी खोर बनवाई, इतनी बड़ी खोर बनवाई, गांव से बाहर निकल गई। इतनी खोर बनवाई लंबी, उसमें उन्हें भैंसों को चारा खिलाते थे। अच्छा। हाँ। ये तो कोई बड़े अचंभे की बात है ना। मेरे परदादा के यहाँ पे इतना लंबा बांस था, इतना लंबा बांस था कि घटा में हिलावे थे तो बारिश कर देवे थे। झूठ, कतई झूठ, मैं बिल्कुल नहीं मानूं। बस तेरे दादा उस बांस को रखते कहाँ थे? अब वो तेरे नाना की खोर में रखते थे। हैं? अरे तम दोनों क्यों बकवाद करण लाग रहे? मेरी बात सुनो भाई, एक बार मेरे चाचा ने सन 47 में एक रॉकेट बनाया, और जिब वा रॉकेट बनाया तो एक दिन वा रॉकेट लेके और वा चाचा के जी में आई कि भाई रॉकेट को उड़ाया जा। तो वा रॉकेट उड़ा दिया चाचा ने ऊपर के। फिर क्या हुआ? और जिब वा रॉकेट उड़ा दिया, हाँ, तो वा रॉकेट जाके सीधा चांद से टकराया। टकरा गा, तेरा भला हो तेरा। फिर क्या हुआ? फिर क्या होना था भाई, मेरे चाचा की जुत्तियों तै पिटाई हुई, जुत्तियों तै। क्यों? अरे बावलो, हाँ, जिस चांद से वो रॉकेट टकराया, मेरे दादाजी की तो। सेठ जी, सज्जो बाजी नहीं दिखाई दे रही है। सज्जो बाजी नीलोफर बाजी के यहाँ गई है मिलने के लिए। अरे, कितने दिन में आई? कैसे? तू कैसा हो रही है? तेरा फोकस आउट कैसा हो रहा? सेठ जी, मेरे सिर में बहुत दर्द हो रहा है। दर्द हो रहा? हाँ। ठीक है, दर्द तो मैं कर दूंगा ठीक। मेरे हाथों पैरों में भी बहुत दर्द हो रहा है। सब निकाल दूंगा, बेफिक्र, सारे दर्द काट दूंगा तेरे। अच्छा। ऐसे सिर को तेरे को बांध दूंगा जादू से, जादू से, जादू से बांध दूंगा। अच्छा। इधर को, इधर को, इधर को, इधर को तो ठीक है। हाँ? अंबर बांधूं, तेरे बालों को बांधूं, तेरे अब्बू को बांधूं। ये क्या कह रहे हो सेठ जी? बंधवा रही है ना? अच्छा। बाल बांधूं, अंबर बांधूं, रन बांधूं। शेख जी, ये क्या कर रहे हो? अबे, मैं तो इसका इलाज कर रहा था। इलाज कर रहे हो? क्या बांध रहे हो? मैं इसके सिर में दर्द हो रहा था, इसके बालों को बांध रहा था, बालों को। कितने दिन हो गए वो खाट पड़े पड़े, खाट तो बांधी नहीं कि इसके बाल बांध रहे हो। भाई, अभी नहीं चली आती बेटा, नहीं, नहीं, ऐसे निकल। खुशबू, मुझे तुझसे ये उम्मीद नहीं थी। चल निकल यहाँ से, और यहाँ कभी मत दिख जाइयो। और आज के बाद दिखाई मत दे दियो मुझे। साली अब दिखाई देगी तो पंजे काट दूंगा। चली आती है साली यहाँ। मैं बैठ गया। बुलवाऊं मैं तुमसे? वाह, तू भी नाराज हो गई? नहीं तो नाराज नहीं होंगी, मैं तुमसे क्या कह गई थी? वाह, बहुत जल्दी आ गई नीलोफर बाजी के यहाँ से। तुमसे समझाओ, तुम समझते नहीं हो किसी की बात। वाह, मैं तो समझा पड़ा हूँ। और साली आ गई, हाँ, न्यू कह लगी, मेरा सिर में दर्द हो रहा है, मैं तो वैसे ही कर रहा था उससे। ईमान से वैसे ही कर रहा था, अल्लाह कसम। हट जाओ। उधर कितने पैसे बनिए के? बनिए के 200 रुपए। मैं उधर 4000 रुपए बतला रहा मेरे से। क्या? 4000, ये सांड खा गए इतना माल। 4000 तो थे भी ना, 200 रुपए थे। शेख जी, आपका फोन आया एसटीडी पे, जल्दी। फोन? हाँ, हाँ, जल्दी, जल्दी। ओए, पकड़िए पानी। जल्दी आ जाओ, बहुत पानी वानी, फोन करो, आ जाओ, जल्दी आ जाओ। जल्दी, जल्दी। शेख जी, बता तो जाओ किसका फोन है। पता नहीं किसका फोन आ गया, कहाँ चले गए। मुल्ला जी, फोन आया। फोन? हेलो। हाँ, शेख चिल्ली। हाँ, सेठ जी। हाँ, कैसे हो भाई? मौज है, बस आपकी कृपा है। बच्चे कैसे हैं तुम्हारे? ठीक ठाक है, बच्चे तो ठीक है। और सब सही चल रहा है? अच्छा चल रहा है जी काम भी। अच्छा। हाँ जी। भाई, तुम्हारा आना नहीं हुआ इधर, क्या बात है? हाँ, आ जाऊंगा, कभी आ जाऊंगा। भाई, वो 4000 रुपए थे। हेलो। हेलो। हाँ, वो 4000 रुपए थे भाई। हेलो। वो देने नहीं है क्या? हेलो। वो तुम्हारे फूफा खा गए जो। सुनाई नहीं आ रही। हेलो। हेलो। ये हेलो, हेलो, हेलो मत कर। हेलो। अरे, मैं आऊँ वहीं पे क्या? हेलो। हेलो। अरे, घर पे आऊँ तेरे? हेलो। हेलो। सुनाई नहीं आ रही? हाँ, सुनाई नहीं आ रही तेरे को? हेलो। 4000 रुपए थे ना भैया, इसलिए सुनाई नहीं आ रही तेरे को। हेलो। क्या हुआ? हेलो। हेलो। आ रहा हूँ, तेरे घर पे ही आ रहा हूँ बेटे, आ रहा हूँ। तो भैया, में आवाज आ रही। आ रही है आवाज? हाँ। सुन रही है? हाँ। तो जा, सुन रही है तो 4000 रुपए दे दे उसके। दीवान जी, यो सै जिसने मेरा हाथ उठाया कल। अबे मुल्ला जी, इसका क्यों मारा तने? अबे, हिमाती लेके आया? साले, मैं हिमाती को ज्यादा मारूं। ये ब्रैडी फूल, तुझे दिखता नहीं पुलिस वाले बात उठ रहा था? चल इंस्पेक्टर साहब के पास चल। आगे पता है पुलिस वाले में? चल, ऐसे नहीं दिखता तुझे? चल, आ चल। इंस्पेक्टर के पास चल। ये उसका क्या हुआ भाई, हरिराम की मोटरसाइकिल का? हाँ, 0743 सर। हाँ। हाँ सर, उसका पता कर रहा हूँ मैं। सर। उसका पता करो यार, क्या है, कैसे है? हाँ, हाँ। सर देखिए, इस लड़के पे इसने हाथ उठाया, ये मेरे पास आया शिकायत करने के लिए। मैं इसके पास गया तो इसने मेरे को हाथापाई करी और बदतमीजी करी। बे साले, तेरी इतनी हिम्मत, पुलिस पे हाथ उठाता है? कितने मारे? बस एक मारा, एक। तो 1 रुपया जुर्माना दे। 1 रुपया जुर्माना? हाँ, चले निकल। अरे पुलिस पे हाथ उठाते हैं। अब इसका क्यों मारा? तो मेरी क्या गलती है? मेरे पास खुला हुआ नहीं था ये, मेरे पास दो का नोट था, अब दोनों एक एक ले लेंगे। साले, निकल, निकल। नहीं, पिटवा दिया सर। मारा, मारा सर, सर। क्या केस लेकर आए हो यार तुम ये? सर, सरकारी आदमी पे हाथ उठा दिया एक तो, और एक में पिटवा भी दिया। चलो यार, लो तुम ये 2 रुपए रखो, चलो। क्या हो गया? तो ऐसे क्या हो गया? आफत आ गई।